गॉड, ये का हरे, कैफे का यार, एक नंबर जबरदस्त। बैठ के देख लेता हूँ थोड़ा सा। समझ नहीं आता का, बंदेबाजी बस समझ आत मोला, बस ज्यादा कुछ नहीं आता। पुलिंदी बस नहीं है ना, कि हमार जमाना 6 रुपया में फेमस रहिस कोल्ड ड्रिंक, है नहीं? अरे गीतेश। हाँ गा। का करत हस? सोए रहिस का? हव। अभी गुरुजी घर के शादी में जाना है। गुरुजी घर के? हाँ। अइसे का? हाँ, अउ 36 फोर्ट में हावे बिहाव, देखेस नहीं? देखेंव, 36 फोर्ट से बाहर से ही देखेंव। हाँ, रिसेप्शन हरे, मतलब सबो कोई आही। हाँ, हाँ। हमर परिवार वाले, ममा। हाँ, ले चल, ठीक है, तो जाहूँ, हाँ। है ना? चल। 3 hours later. Finally मैं आ गया हूँ 36 फोर्ट में, और 36 फोर्ट के नजारा जबरदस्त है। ये स्वागत बर खड़े हैं हमर हाथी मन। अरे माँ कसम, ताबड़तोड़ सजा है यार। ये हरे स्टार्टिंग पॉइंट। इतना शादी ज्वाइन करो, लेकिन इस टाइप से सजावट जो हवे हमर दुर्ग ग्रामीण में खोले, पूरी गांव में बसे है 36 फोर्ट, वहाँ देखे ल मोला मिलत हवे। अब मैं जात हूँ अंदर, और अंदर के नजारा भी देख लूँ मैं। ऐसे लागत विदेश में रथे तैसन टाइप से लगत, एकदम अलग लेवल के। हाँ पापा। हाँ गीतेश। आ गे हूँ पापा, देख ना, एकदम अलग लेवल के लगत है एकदम। वो लड़का मन का करत हे? हाँ, लड़का मन फोटो खिंचावत ना। अच्छा, ऐसे? हाँ। चल ठीक है, ठीक है, हाँ। हाँ, दे मन हरे लड़का लड़की है मन। ये बैक साइड हरे खिंचाए वाला जगह। और ये हरे मोर बड़े दीदी, और ये हरे पापा तो बड़ी। ये है दीदी हरे। तो इस टाइप से सजावट तो दुर्ग ग्रामीण में नहीं है। ओ माय गॉड, हमार तो आँखी चौंधिया गे भाई। मतलब अलग लेवल के खर्चा करे गुरुजी, बता। सब डेकोरेशन के तो अलगे लेवल के। हाँ, डीजे वाला लुहिच ला खोजत रहों, डीजे वाला वहाँ दे। सिर्फ बहुत देखा यार, लेकिन कुर्सी में फूल लगे हुए पहली बार देखा तो एक नंबर कुर्सी। आशीर्वाद देवैया मन बर लगे, मान के चल। माय गॉड, ये का हरे, कैफे का यार, एक नंबर जबरदस्त। बैठ के देख लेता हूँ थोड़ा सा। मस्त एकदम बंद बंद, हमर खेत के कुंदरा रहथे तो इसना टाइप से लगत है। पहली बार इसन वाले मशीन देखा था। वीडियो तो बनाहूँ पक्का मैं बोल के भाई ला। कैसे लगत हे गोल गोल में घूमत हो तेला पहली बार कमेंट करके। ज्यादा बड़े कमेंट मत करू, छोटे ऐसे कर दूँ मैं, समझ जाऊँ। Lollipop, veg lollipop. Veg lollipop, एक चिकन बरोबर लगत लगे बर। कैसे भैया? टेस्ट करके देखत ना। एक नंबर लगे। का नाम है भाई आपके? धर्मेंद्र। कहाँ से? बालाघाट। बालाघाट? पूरा एमपी वाला का यार, कैमरामैन घलो एमपी वाला? एमपी महाराष्ट्र दोनों। दोनों एरिया। छत्तीसगढ़ वाले मन ला मतलब ये नहीं दे ऑर्डर। छत्तीसगढ़ वाले भी है भाई। आका। एक नंबर लगे लगे। का का मिले? पता नहीं। पता नहीं का का मिले, लेकिन अच्छा लगे, समझ नहीं आता का का है। बंदेबाजी बस समझ आत मोला, बस ज्यादा कुछ नहीं आता। अच्छा भाई, ये का हरे ये? हरा का? हरा भरा कला। हरा भरा कला। हरा भरा कला। साले हमला नाम ले नहीं आत, लेकिन ठीक के देख लेते हैं कैसे थे। हम एमपी का रस्ता। हम बालाघाट के रस्ता। महाराष्ट्र। बने का खे? हरा भरा तो। माँ कसम का कथे समझ नहीं आत, लेकिन ठीक लगे। जो एकर साथ फायदा भी है, दांत तक खोदरे काम है कम से कम। स्टार्टर तो बहुत हो गया, अब मैं मेन कोर्स में जात हूँ। भूख भी बढ़त हवे। क्या आप नजारा देख सकते हो, एकदम ताबड़तोड़ हाथ का का वैरायटी है भैया। ये मूंग वूंग, टमाटर चटनी, मटर चटनी और ये मटर भेल, सलाद। प्लेट तो चारू मुड़ा है। जे हिसाब से पार्टी है, उस हिसाब से पब्लिक कम लगत हे। फेर वही किस्सा, भात से ज्यादा वजन तो प्लेट के है। दीदी घर के छट्ठी घलो याद, हाथ हाथ पिरा गिस भात खावत हे। फेर ये मोर बड़े दाई और मामी बैठे हैं। का खात हस बड़े दाई? ये सूप है। का सूप हरे वो? टमाटर सूप। बता, टमाटर सूप। बहुत टेस्टी है। टेस्टी बड़ी माँ। माँ, ते आधा छोड़ दे, देख। खाऊंगी ना अभी। हाँ। काका, ये चाट। इटालियन, इटली वाला है भाई। माँ की आँख। पिज्जा रे का भाई? आ तो धान दबा हुआ है। पान तो आखिरी में खाबो। भाई, रंग रंग के मतलब, फंटा वंटा सब मिली। बुलंदी। बुलंदी बस, जे बुलंदी बस नहीं है ना, जे हमार जमाना 6 रुपया में फेमस रहिस कोल्ड ड्रिंक, है नी? बुलंदी बस नहीं है, बाकी सब मिली, है नी? हाँ, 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 कसम। का भाई, पपीता रे? जी सर। अरे, कहाँ रे यार, बर्फ में लगे? ये जाम हरे का यार? बता, क्या ऐसे काटे हो, समझ भी नहीं आता, जाम हरे, है नी? है नी? ये दे, कुल्हड़ चाय। ओ my God. ये मोर भांची मन हरे, बड़े दाई के नतनीन हरे मन सब। हम यही बदला जानथन गुलाब जामुन। ए, रबड़ी, वाह, ये ती बाँचे च। ये का रोटी है दीदी? मक्के का, हाँ, कंफर्म करे करो। ये चपाती है, ये चपाती नहीं, लेकिन दीदी ज्यादा जाड़ नहीं है, तेकर मस्त है एकदम, अच्छा लागत होही नहीं, कुनकुन कुनकुन पूरा। भाई तुमन तो सुन्ना बैठे हो लगत हे, पब्लिके नहीं आत हे। माँ कसम, सूंघ सूंघ के पेट भर गया यार पूरा। हाँ गीतेश, अच्छा का कुछ नहीं निकाले हो? ये दे थोड़ा चावल रोटी। हाँ, हाँ, हाँ। पनीर है क्या? हाँ, पनीर की सब्जी है। कैसे? अच्छा है। बिल्कुल अपनी नजरें पीछे की ओर एंट्री बना लिया। कैसे हो? कैसा है? आप खाओ, मस्त है। ये मालपुआ। ऐसे बिस्किट मुंह में डालते हैं तो धुआं निकलता है। नहीं, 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 कहाँ पे? ये तो वो तो पानी है, मुंह में। भाई, ये कैसे? पूरा चिपक, चिपक अच्छा नहीं है। सेहत के लिए केमिकल वाला है क्या? केमिकल नहीं, जीभ चिपक गया, जल जाती है, ठंडा रहता है बहुत ज्यादा ना। नहीं भाई, ये खाली आप बना दिए ना। जीभ जल जाती है। ज्यादा नहीं खाना है, बच्चों के लिए नहीं है। ए बादशाह, और नहीं खाना, चल चलो जी, डांस करबो। चाहिए, come on everyone. चले, कहाँ जाता है छत्तीसगढ़िया? तो हमर जतका भाई बहिनी मन हे, सबो झन फ्लोर में आ।